भगवान, कोई मुर्गा नहीं मिले आज। आज मुर्गा फांसना है भाई, फांसना है। अरे तोर काय बकचोदी है, दिन भर देखबे तो कुछ ना कुछ सोचा सोचा, समझ में नहीं आए मोर। अरे कुछ तो सुन तैं दादा। अरे यार सुन ना, बहुत दिन हो गया मोला कुछ मतलब नहीं। सुन ना शेखर भाई, अगर आज झोलटू राम मिलही तो ठीक, नहीं तो मैं वही में फिर कूद के मर जाहाँ तो। झोलटू राम, झोलटू राम, तैं ना निर्मोही झोलटू राम सतरंगी, बइहा तो नहीं जाबे तैं? मैं पूरा पागल हो गया, पागल हो गया, पागल हो गया, पागल। तुम कैसनो करके नीलकमल के लावा, झोलटू राम के लावा। भेंट करा दे हम दादा, मैं वही खोजत हँव, कैसे मैं तोर लंग में सतरंगी ले लंग भेंट करावँव मैं ह। मैं त्रस्त हो गया हँव, तो नीलकमल के अतका बड़े तैं फैन हो गए। हाँ, अगर आज नहीं मिलही शेखर भाई, तो मैं ओकर गड्ढा में डूब के मर जाऊंगा। विश्वास रख, मैं कैसनो करके तोले मिलाहूँ, फिर कैसे मिलाहूँ, वो तो समझ में नहीं आथे। हाँ, तो अतका दूर रेंगे हन ना, थोड़ा चल अउ रेंग। खोजत, मर मुरान जाबे तो मोर अलहन हो जाए, खोजब सारे का, चाहे चुंदी बाँचे कि कुछ हो जाए। ठीक है, चल, पर आज मिलना चाहिए भाई। चल, चल, तो फिर देखते हैं। अच्छा। चल, चल, चल। नहीं, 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 नहीं। हाँ, मैं नीलकमल वैष्णव से और अलका चंद्राकर, ममता चंद्राकर से, अनु शर्मा से सब कार्यक्रम मैं सेट करता हूँ भैया। हाँ, सब हो जाए, टेंशन मत ले भैया। हाँ, हाँ। अरे, अच्छा, हमर काम का बना है, हाँ, लगत है। लगत है भैया, लगत है। भैया, सुन तो का। सुन ना भैया। हाँ भाई, बता दो। हाँ भैया। ए, काय नीलकमल कहत रहे अभीचे? हाँ, हाँ, हाँ। तो वही नीलकमल है का? हाँ, वैष्णव। झोलटू राम? हाँ, झोलटू राम। ये ओखर बहुत बड़े फैन है भैया। हाँ, ये बहुत बड़े ओखर फैन है। ये मिला दे रे दादा, नहीं तो मरिहौं कहत रहिसे के बचात बचात मैं लावत। हाँ, बचपन के ओकर फैन हूँ भाई। हाँ, बचपन के यार। बचपन के यार होगा, बोला मिला दे भाई, तो कुछ लगही का? कुछ दान दक्षिणा? दे दे भाई, तोर मन पड़ी तो 500 रुपया का। 500 रुपया मैं देहूँ भाई, तेरे का मिलाना जरूरी। दे दे भाई, दे दे भाई। तो ये ले, इज्जत के सवाल है। हाँ, ये ले दादा, ये ले 500 रुपया तैं ले ले दादा। और धोखा झन देबे भाई। धोखा झन देबे दादा, मिला दे रे मालिक। चल, चल, लेके चलता हूँ। चल तो, चल तो, चल, चल, चल रे भैया, चल, चल, चल। अब धोखा थोड़े होय भाई। नहीं, इतना टेंशन मत ले भैया, मोर रहत ले। मिला दे दादा, ये बहुत बड़ा फैन है। हाँ, चल, चल, चल। हैं? तहीं सहारा भाई हमार। हाँ, हम ओकर चिन्हे न जाने। चार पे जामुन खा के मरे के कोशिश करे भैया, ओकर गाना सुन, तभो नहीं मरे होगा। हाँ भैया। खा कर इस टट्टी हो के झाड़ दिस। का करो, डॉक्टर लंग ले गए। चला, मोर रहते कोई टेंशन नहीं। अरे भाई, चल ना। हाँ भैया, हाँ। अउ कतेक दूर है भाई? भैया, झोलटू राम के घर। अच्छा, अही हरे। अही हरे, झोलटू राम के घर। हाँ। वही तो घर में हवय। चल ना भाई, लेके। तैं हम तो लाए हैं झोलटू राम के घर। अब कोटवान के घर में घुसे रहे तो हमर तो सब भेंट हो नहीं भैया, आई, आई। देख, तोर पहुँच रहे तो लेके। हाँ, मिला। ठीक है ना? हाँ, वही आई झोलटू राम के घर। ले तो ले भाई, तहीं आगू घुस, हम तो नहीं घुसिन दादा। चल, तैं चल, चल, भाई। चल, घुस, चल तो। अब सुन ना, देख ताक ले दादा। ये पहुँचे कथे, हमको मरवा थोड़े दे है। हाँ, हाँ, चल, चल, चल। चल, चल। चल रे दादा, ये हम मार वार झन खवा दे। अरे नहीं खाए। भैया लो। ओ निर्मोही भैया। झोलटू राम भैया। अरे हम सपना तो नहीं देखत हन भैया। मत तो मोला। ऐसे दिल वाले को आज पहली बार देखा। सही लगा थे भाई हम। इसने चिराग फटत ले कौन प्यार करथे रे? सॉरी भाई, गलती से। भैया, महाराज। आज हमर सपना पूरा होथे भैया। भैया, हमर सपना पूरा हो गए। मैं पहचाना था, चलो, चलो, चलो। हाँ, बैठा भाई, बैठा, बैठा, बैठा। आओ, भैया, आओ, आओ। हाँ, एमा, एमा मत, एमा बैठा, एमा बैठा। अरे नहीं भैया, हम एमा, एमा, बड़े कलाकार हैं। ए भाई, हम कलाकार हैं। बात है भैया, तो हाँ। हाँ। तो आप मन हमला चिन्हथा भैया? हाँ, बिल्कुल चिन्हत हँव भाई। शेखर, राजू, एसके कॉमेडी चैनल। हाँ, हाँ भैया, हाँ भैया, हाँ भैया, हाँ भैया, हाँ। वही चल भैया, वही चल भैया, हमर वीडियो खराब देखथा भैया। हाँ, बिल्कुल, मैं देखता हूँ सब लोग। हाँ, हाँ भैया, हमन तो आज हमन ना जनम सफल हो गए भैया, आप मन से मिल के। नहीं, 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 नहीं। बहुत दिन के हमन ये करत रहे। अरे, हमर भैया के चलते ये राजेश भाई, राजेश भाई मोर साथी है, मोर भाई। हाँ, राजेश भाई, राजेश। हाँ, बैठ, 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 बैठ। मन लेके आए हैं, बढ़िया? हाँ, हाँ। बढ़िया, बढ़िया, बढ़िया। हाँ। मैं जात हूँ। ठीक है, ठीक है, फिर मिलबो, हाँ। भैया, आप मन से एक ठे विनती है भैया कि आप मन ये मुकाम में पहुँचे बर कतना ना आप मन ला कठिनाई लगिस, थोड़ा जिंदगी बस का बता दे तो भैया, ताकि हमर आत्मा सुन के ना थोड़ा तृप्त हो जाए। ये मोर जन्म भुइयां है। यहीं से मैं शिक्षा प्राप्त करे हूँ, मैं कलाकारी के अउ कुछ नहीं जानकारी। ये मोर मुन्ना सोनी जी गुरु जी, यहीं से मैं ओकरे से शिक्षा प्राप्त करे हूँ। जो भी जानता हूँ, ओला मैं हल्का से सुना सकत हूँ। बिल्कुल भैया, हमन कोई सुने बर आए हैं भैया। मोर शुरू गीत आइस सतरंगी रे झोल टुरा, नीलकमल के चंदा, जेमा मैं गीत गा रहे हूँ। नीलकमल के चंदा रानी रे, आ रानी मोर। सपना मा धिड़कत हे गड़वा बाजा, हा राजा मोर। मोर तन ला रिझा डारे, तरसा डारे, का होगे तोला ओ। मोर तन ला रिझा डारे, तरसा डारे, का होगे तोला ओ। ये गीत पहले आइस मोर। हाँ भैया। ये गाना का बहुत सुनेन भैया, अभी भी सुने हन ना, हमको वही पुराना हमर बचपन के याद आ गे भैया। हाँ, हाँ। गाना आज ये सुन के तृप्त हन। ये गाना आज भी हमर लिए अमर है। अमर है, अमर। अमर है। भैया, कुछ कठिनाई के बारे में बतावा, अपन यहाँ तक पहुँचे में कुछ ऐसे कठिनाई, ताकि आप मन से हमें कुछ शिक्षा मिल जाए। मैं जिंदगी में अपन, मैं जब से मोर 18 साल पहली, 17-18 साल पहली कैसेट आइस, रील वाला कैसेट, बड़े बड़े कलाकार के बीच में गाना, दिग्गज कलाकार, मोला कुछ पता नहीं, नॉलेज नहीं, वहाँ माँ के कृपा से मैं मार्केट में आ गया, नीलकमल, नीलकमल झोल टुरा। ओकर बाद मैं हिम्मत करे बर मैं नशा के आदी हो गया। इस तरह से नशा में मैं बर्बाद हुआ। ओकर बाद में बीच में मैं 19 में तबीयत खराब होइस, तो मैं 7-8 लाख रुपये में बचे। ओकर बाद पता चलिस कि मोला नशा से कोई फायदा नहीं है, नुकसान है। मैं जीवन भर के लिए त्याग पत्र दे, नशा कभी जीवन में नहीं करना। बिल्कुल सही बात है भैया। कोई फायदा नहीं है नशा में। और भैया, एक चीज और जानना चाहता हूँ आप मन से, आप मन के पहला कैसेट कौन सा कंपनी ह रिकॉर्डिंग करिस आपके गीत ला? मैं रिकॉर्डिंग में पहुँचे, मैं मोर गुरुदेव मुन्ना सोनी द्वारा आरके स्टूडियो रतनपुर, विजय साउंड सर्विस रतनपुर, जहाँ से मोर कैसेट, वो कलाकार जन्म देवइया वो भगवान है। आरके स्टूडियो छत्तीसगढ़ एमपी में भी ओकर स्टूडियो कोई स्टूडियो नहीं है। वो जन्मदाता है कलाकार के। जितना भी आज मार्केट में कलाकार चलत हे, आरके स्टूडियो विजय साउंड सर्विस से ही पैदा हुए कलाकार चलत हे। ओकरे बाद आज भी मैं वो जीवित हूँ कलाकार। बहुत जबरदस्त रिकॉर्डिंग, वो सोना बना के, हीरा बना के निकालथे कैसेट, जेकर जीवन बन जाथे आदमी। भैया, एक ही बात अउ बताओ भैया, हम मन छोटे मोटे अब यूट्यूब चलाथन, आप मन तो देखत हा भैया, तो हमन का आगे बढ़े बर अउ कैसे मेहनत करी भैया, का का से हमका बच के रहना चाहिए भैया, जेकर से हम आगे कामयाबी तक बढ़ जाई, बस वही दो शब्द अउ बताओ। कुछ मार्गदर्शन। मार्गदर्शन, आदमी ला अपन में विश्वास होना चाहिए कि मैं ये करूँ। पता है कि यह गलत चीज़ है, पर भी आदमी दूध ले नहीं पिए, दारू ही ले पिए। दारू। अब आज की युग वही है, कहीं भी जाबे, दूध खीर बनाही तो आदमी के मन उतर जाए, तरी मुड़ कर ली। और वही जगह में दारू, मुर्गा, मटन बनही तो वो उत्साह से खाही। ये आदमी के तरीका ऐसे नहीं होना चाहिए आदमी का। मैं खुद नशा में आदी हो रहे हूँ, अब मांस मटन से तो मैं दूर रहे हूँ, नशा से बर्बाद रहे हूँ। ओकर बाद मैं संभले के बाद ये शिक्षा मैं खुद देता हूँ, मैं ठोकर खाए के बाद संभले हूँ तब। बिल्कुल भैया, आज के बाद ना हमू कान चीपत हन भैया। भैया, रेती रेती की बात ला छोड़े, हाँ। एको ठी तुम्हारा अच्छा का कॉमेडी गाना सुना देवा, बढ़िया। मैं कौन वाला गीत सुनाऊँ? मोर झोलटो राम गीत। हाँ, ये थोड़ा कॉमेडी है नहीं, एको दू ठी गाना सुनावा, जेकर हमका मार्गदर्शन मिले। एती जाथों त ओती जाथस, ओती जाथों त दोती वो, को नजर के जादू मंतर मार दे हे मोला वो, हाय, मोला झोलटू राम बना दे हे वो, मोला झोलटू राम बना दे हे वो। झोलटू के झोली म का का चीज, लवंग सुपारी धतूरा के बीज। झोलटू के झोला ला लेगे चोर, झोलटू कुदावत हे धोती चोर। एती देखव के ओती देखव, ओती देखव के दोती वो। छत्तीसगढ़ के मोहनी जेरी मोला पिया दे रे, हाय, मोला फोकटू राम बना दे हे वो, मोला झोलटू राम बना दे हे वो। ये गीत। एक ठी गाना सुनी हूँ भैया मैं, हाँ। कॉमेडियन वाला था। कमल के चंदा रानी वाले की बनाए नहीं रहा? तेन वाला भर अउ सुना देबो भैया। अभी तो गीत लगा। हो गया ना वो गीत? हाँ, हाँ। तो चल, अब अपन मन से लास्ट गीत हमू निकलबो, दूर दराज से आए हैं। हाँ, हाँ। है नहीं? मोर सतरंगी रे संग ल तैं छोड़े बैरी जान दे। हाँ, ये होगा। हाँ, गावा सर, कुंवारा बार है, वही में हो न हो बिहाव हो जाही। देखत हन। सतरंगी रे, संग ला तैं छोड़े बैरी जान के रे, संग ला तैं छोड़े बैरी जान के। बइठे गुनत रहिथौं, तीर मा बला ले कहिथौं रे, रे मन रंगी रे, मन ला तैं मोहे बैरी जान के रे, संग ला तैं छोड़े बैरी जान के। मोर बात समझ आइस, मैं गीत गाए ओकर? हाँ, बिल्कुल समझ आ गई। बहुत धोखा खाए वो आदमी, ठोकर खाए। अब हमन पहले समझना है, वही प्रकार से चलना है। बिल्कुल समझ गए भैया। बिल्कुल महाराज, आप मन के बात हमन बिल्कुल सब ठीक है। रानी नाती कोरी खानी मोर अपना भाई बर खोजहूँ भाई चंद्रशेखर। भैया। तो कैसे के है? जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय संगवारी हो, सादर सादर प्रणाम। एसके कॉमेडी वीडियो, एला सब्सक्राइब करना है, लाइक करना है, शेयर करना है और जनता तक पहुंचाना है। एकर लिए बहुत बहुत धन्यवाद। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।